राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे, एक बात बतावां, अर कती आंख्यां देखी हुई ओड़, अर इस बात की जाण भी सब नै है ऊं तै। पर जीजी, जो आदमी इब तो फर्क तो खैर घाट रह रहा है, अक बेटियां नै बोझ मान्नै है ना, अर बेटियां नै न्यू सोचैं, मन्नै तो वारिस चाहिए, मन्नै तो वारिस चाहिए। अर तबे या बात उनके ऊपर सै, अर हुई ओड़ बात सै। तबे बेबे, एक आदमी कै लगातार तीन बेटी पैदा हुई। तबे वो तो न्यू मानण लाग गया उसकी माँ नै भी, अक ऊं फालतू सी बोझ सै जणू या। अर वे बेटियां नै भी, वे बेटी जुकर छोटी हो, खेलण पापा कान्या चाल्लै ना, तो उल्टा हट जावै। अर उसके के मन में, अक हो वारिस तो होया ही ना, मेरा तो कोई वारिस, मन्नै तो छोरा चाहिए, मन्नै तो छोरा चाहिए। तन्नै ताण के ये तीन तीन ले लड़ी जानती। अर तो जीजी, उसके बस की कोई ना रही, वो उन्नै न्यू कर ली, अक इसनै आड़े तै छोड़ के मैं जाऊंगा। अर तो छोड़ के ना अर शहर में चल्या गया। जमीन जायदाद ठीक थी, पर वा भी इतनी असली, इतने खानदानी घर की आ रही थी। अक उसनै अपनी बेटी इसी पाली, अक इसी तै के किसे नै ना पाली। अर कदे उसनै न्यू जिकरा नहीं करया, अक बेटी थारा बाबू छोड़ गया, अक इसा था, कुछ नहीं, बस उसनै न्यू कर ली, बेटी पढ़ो और कामयाब हो जाओ बस तम। अर तै उसने तो अपनी बेटी कामयाब करनी। हाँ बेबे, उसने जाकर शहर में दूसरा ब्याह कर लिया। ये भगवान की करनी, उड़ै जाकर उसके दो छोरे भी हो गए। छोरे हो गए तबे वो तो उन बेटियां नै अर माँ नै कती भूल गया। अर वो तो उसमें गफलत में चौड़ा हो गया, हाँ, वो तो छोरा हो गए छोरे, अर तू तो भाई तेरी तो मौज होगी। अर तबे वे छोरे नी में जवान भी हो गए। इब जवान हो गए अर तबे उनका ब्याह हो गया। इब ब्याह हो गया तो वो तो बूढ़ा होना ही था। देखे मैं तो बूढ़ा हो गया, के मैं बीमार रहण लाग गया। ऊकै बण गई सांस की दिक्कत। इब सांस की दिक्कत में वो सारा दिन खांसै। अर तो बालक बोले कि माँ, यो तो इन्फेक्शन फैला देगा। अर ईकै तो इसी बीमारी सै, इसनै तो ले एक छोटा कमरा सै, इसमें गेरो था ना। वे माँ भी छोरयां के उसमें इसी चौड़ी होगी। अक वा तो अपने बेटियां बहुआं में बैठै अर हंसै अर बोलै, अर वो भी एक कोठड़ी में गेर दिया। अक तू खांसे जा। फेर बोल्या बड्डा छोरा, अक पापा का तो कमरा माँ मेरे कमरे की जड़ में है। अर यो तो सारी रात खांसै है, अर मन्नै तो नींद ना आंती। बोल्या भाई, इसका दरवाजा मूंद दिया करो। वे या गर्मी अर एक पंखा, अर वे ऊपर तो दरवाजा बंद। ऊका तो जीजी जी घबरा घबरा के जावै। इब वो अपने मन में के सोचै, आदमी का अपनी करी याद तो आवै सै। आखिरी टेम में आवै सै। हाँ। जो हम करां सां वो तो याद तो आवै आवै सै। आखिरी टेम आवै सै। बोल्या करे, के बेरा, ये तो वारिस तो मन्नै इतने गजब के मिले, पर या मेरी करी ओड़ मेरा आगा है। भुगतूंगा अपनी नै। बेबे, एक दिन के होया, उसके उठ गया करड़ा पेट में दर्द। अर किलकी मारै, our new कहवै करे, बेटा, चाहे तो मन्नै डॉक्टर कै ले चालो, अर चाहे भाई आड़ै दवाई ल्या दो। अर तो बड्डी बहू के बोली, अक पापा, कुछ ना हो रहा, गलत सलत खा लिया। अर डॉक्टर डॉक्टर का ना, 2-3 दिन भूखा रह अर पेट आपै ठीक हो जाएगा। ये गलत सलत तो जब खा ले ना, जब वो कमरे तै बाहर लिकड़ै है। हाँ, के मैं देवगी। अर तब बेबे बोल्या, भाई, बड़ी दुर्गति हुई। अर तो बेबे 2-3 दिन कम ना मिल लगा, पेट का दर्द भी कदे तो ठीक होएगा। हो गया। हाँ, तब बेबे एक दिन बोल्या, अक रै तिसाया मरूं सूं, घर में कोई ना। और आवाज देण लाग गया, बोल्या, ए बेटी, कोई हो तो पाणी ले आइयो, कोई हो तो पाणी ले आइयो। बेबे वा बड्डी बहू पाणी लेके आई और बारणे में तै न्यू बोली कि ले पकड़ ले, देखे बाहर मत ना लिकड़िए, मेरा इन्फेक्शन हो जाएगा। और वे मुंह कै ला री न्यू। और तबे जुकर पाणी पकड़ा ना, वो गिलास हाथ में तै बूढ़े के हाथ का छूट गया। और तब बोल्या, अक वो टूट गया बे, कांच का था गिलास। अरे बोल्या, यो मेरे ही चुभेगा। और कोई आ गया तो कभी चुभेगा। ये लोट्या लोट्या उसने वो गिलास संगवाया। पर उसका के पछतावा, अक ओहो, मन्नै करी थी ना, उसतै तो बुरी मेरी गैल ही बा हुए ली। हाँ, अरे इब तो बोल्या के साथ देखो मेरी गैल के के बनेगी। तब वे दोनों छोरे और पेपर लियाए कोर्ट के। बोले, "पापा, तेरा के भरोसा, कदे टलक जा अर म्हारे नाम जमीन जायदाद अर सब किमे करवा दे।" वो कहता, वे उस दिन और सिर लग गया। बोले, "अरे, मैं तो वारिस ढूंढूं था, अर ये वारिस था तने कति जड़ तै लेंगे, री तक के बाद दो रोटी दे भी दे, तेरी ये कति ना दे।" कति ना दी। तो बोले, नहीं भी कोई ना दी थी। सच्ची बात, सही से दिया करे। सच्ची बात है यार। हाँ, और तो उसने भी हिम्मत सी मारी, न्यू बोल्या कि भाई, मैं जमीन नाम कोन्या करां। बोल्या, "क्यों बे?" कोई से कॉलर पकड़ कर ना खेंच्या। बोल्या, "न्यू क्यूकर, चाल कोर्ट में, और इसके तो मालिक तो हम हैं, आज ना तो काल। और जा नहीं देगा तो आज तो तेरी रोटी बंद सै।" उसने बे न्यू बोल्या, "ना कोन्या दूं तो मेरी रोटी बंद कर।" के करे, पकड़ के कॉलर रुके वे दो जोड़ी कपड़े एक पन्नी में घाल कर बे घर तै बाहर कर दिया चालता। जाकर ने इब उसके कित कपड़े ठाणे बस के थे। उसने सोची कि आज तो किमे होगी हो जाएगी, कोई थाने में चाल। बेबे थाने में गया, जाकर न कहण लग गया, बोल्या, "भाई, मेरी गैल तो न्यू न्यू बणी, बालक न्यू न्यू कहवै हैं और मन्नै रोटी नहीं देते।" और तबे उससे की बेटी एसपी बन रही। इब उस बेटी ने न्यू नहीं बेरा यो तेरा बाबू है। बाबू सै, उसकी हालत इसी हो। उसकी हालत इसी और फिर बचपन में जी छोरी के जाणे। ना, वो डोडां नै छोड़ के गया था। हाँ, हाँ, के जाणे। और तब बोली, वा बोली, अक बाबा, तेरी मदद मैं करूंगी। मेरी माँ ने ये संस्कार दे रखे हैं, अब कोई भी बुजुर्ग आदमी की मदद थारे तै जितनी हो ना, उतनी तम करियो। और तब उसने भी बोला, "सारी बात बता तू।" वे उसने अपनी सारी बात बताई। बोल्या, "मेरे न्यू न्यू तीन बेटी थी, मैं उन्हें छोड़ के आ गया, और वारिस के चक्करां में था कि वारिसां नै तो मेरी साथ इसी करी, अब मैं उड़ै जाण जोगा भी ना रहा।" छोरी ने बे थोड़ा बहुत न्यू जोर लगाया। अक माँ ने तो कदे ना बताई, पर ये बात हमने सुन रखी है। और तै बोली, "बाबा, मैं तेरी मदद करूंगी, तन्नै कोर्ट ताईं लेकर जाऊंगी।" तभी गई कोर्ट में, जब उसने वह नाम और छोरियां के नाम और बेटियां के, जब न्यू करी ना, मैं अपनी वसीयत ने पांच हिस्सा में दूंगा, अपनी प्रॉपर्टी ने। तो तीनों उन बेटियां के नाम। तो छोरी ने कर ली, अक ओहो, यो तो मेरा ही बाबू सै। तो उड़ै वह बोले, उसका पकड़या कॉलर। बोले, "तू पांच जगह क्यूकर कर देगा उन छोरियां ने?" तब वा तो एसपी थी, उन पकड़ कर एक दिया थोबड़े पे। बोले, "कति जमीन की जरूरत नहीं, और मैं हूँ इसकी बेटी, और एक इसकी बेटी बन गई एसपी, और एक बन गई डॉक्टर, और छोटी बेटी बन गई टीचर। हमने थारी क्याहें की जरूरत नहीं, पर तन्ने पांचवा हिस्सा मिलेगा, कति नहीं मिलना तन्ने।" और तबे वो तो पकड़ कर न और उस छोरी ने के रोवे है, के रोवे है, और के जी करे उनका, अक घर न चालूं और देखां ये बेटी तेरा मेरी सेवा कर दे। और कह नहीं सकता, अक उनकी गेल्यां इतनी भुंडी कर रखी। कह तो सके ना वो। हाँ, और तब वा छोरी बोली, अक उसने न्यू तो देख लिया कि वो कितना दुखी है, वो अफसर बन रही है, तब वा पहचान लेकर जान। वा बोली, "पिताजी, और मेरी साथ चलो घर ने, और सेवा हम करांगे, ये ना करें।" तब वे वा घर ने ली आई, इब ल्या कर न, और उसकी तो माँ इतना गुजर ली थी। तो बोल्या कि तेरी माँ? वा बोली कि माँ तो म्हारे रही कोन्या, पर हम तेरी पिताजी इतनी सेवा करांगे जितनी म्हारी तो होवेगी। और तबे वो तो आ गया, वह हिस्सा उसने उनमें करवा दिया, पांच हिस्सा में। और उस दिन उसने तो न्यू कही, अक बेटियां ने कोई बोझ मत मानियो, बेटियां जैसी चीज नहीं। अरे बेबे, थारी माँ तो चली गई, मैं उसका तो कसूरवार सूं, उसतै तो माफी मांगू क्यूकर? पर बेटी, मैं थारे पायां में पड़ू हूँ, जो बुरी मन्ने करी ना, कोई बाप अपनी बेटियां गेल्या करेगा नहीं। और जो भुंडी मेरी गैल बनी है, वा किसे बाप की साथ, किसे साथ मत बनियो। और बेटी हो चाहे बेटा हो, अपने बालकां ने अच्छी शिक्षा हो और कामयाबी हो ना, तो के तो बेटे करेंगे। और वे बेटी बहुत कुछ आजकल देख, इतना फर्क तो नहीं रहा, पर फिर भी फर्क रह रहा है। माने हैं, सब तो नहीं मानते, पर माने हैं। और फिर जीजी, मैं तो न्यू कहूँ सूं, देखो, जितनी बेटियां की कदर करोगा ना, भगवान मालिक और देंगे। बेटी का तो तड़का ही ड्यूटी पर जाने तो भी दर्शन करके जाने, वो पूरा दिन बहुत बढ़िया। बढ़िया लगता है। है, तो इसमें भाई बहुत सीख मन मिले सै। बहुत शिक्षा की बहुत शिक्षा मिले सै, बेटा बेटी में कोई फर्क है। हाँ। और बेटियां ना बोझ मत मान्या करो बेबे, अक बेटी कोए कितनी हो, अपना कर्म को लेके आओ, जरूर उनके बाप को, उसका माँ बाप ने मिले। हाँ, और एक एक बेटी तो बे नाम रोशन करो सै। करण ना एक एक, हाँ। इब तो बेटी ए नाम रोशन करे सै। या कहानी थी बेबे, राम राम सारे भाण भाइयां ने।